अच्छा भैया, हम गायक उपेंद्र अकेला आप सबके प्रणाम नमस्कार करतनी। आई एगो फिर एगो पूर्वी से सेवा देवे जा रहल बानी, जिससे हमारा हरेक गीत के स्नेह दुलार प्यार देनी सबे वही तरी एहो गीत के भी दे। हमारा बेंजू पे उहे जोड़ी संजीत संस्कारी जी बानी, नाल पे दीपक दीवाना जी, जोड़ी पे चाचा जी बैठल बानी। आई हमनी के रिकॉर्डिंग करतनी मिंटू भैया, तो बात ओ समय के बे भैया जौना समय लक्ष्मण जी के शक्ति बाण लागो रहे, तो रोई रोई श्री राम जी कैसे कहतनी, रोई रोई कोहे श्री राम जी अखिया से गिरे होलो अभिले नायले पवन सुत होई गोइले भोर अभिले नायले पवन सुत होई गोइले भोर रोई रोई कोहे श्री राम जी अखिया से गिरे होलो अभिले नायले पवन सुत अभिले नायले पवन सुत होई गोइले भोर अभिले नायले पवन सुत होई गोइले भोर। बुझाई है लक्ष्मण बिना राम रही एक लगे दो चीता बुझाई है लक्ष्मण बिना राम रही है। उगते सूरज के भैया उगते सूरज के भैया सुती है सुगनावा अभिले नायले पवन सुत होई गोइले भोर अइले नाय अभिले पवन सुत होई गोइले भोर।
अंत भाव में कहे के बा ना जाने कौन हमसे भइल कसूर हो भाई से भाई एगो तारे हो ना जाने कौन हमसे भइल कसूर भाई से भाई एगो तारे दूर हो लिखल संजीत निर्गुणवा गावेला उपेंद्र निर्गुणवा दोनों हाथ के जो अभिले नहीं पवन होई गईले भो अभिले नहीं पवन